न पैसा कौड़ी चाहिए, न धन दुकानी चाहिए, केवल ताली दे करो। बगिया जही मन, बाजा बाजा छोड़ के भाग जही। 5000 कहे रहेन, 5000 से 1 रुपया कम नहीं होना चाहिए। काबर कि अध्यात्म दुनिया एक अलग हे, लेकिन जीवन जीना हे तो पैसा जरूरी हे। पैसा भगवान तो नहीं, लेकिन भगवान से घलो कम नहीं हे। हॉस्पिटल में कोनो जाबे, अगर 1 रुपया कम पड़ जही ना, तो लइका ल भर्ती लेने वाला नहीं हे। बुढ़वा खांसत खांसत मर जही, बाजवट में बैठे बैठे, फेर ओकर एडमिशन नहीं होय। काबर के पैसा, ये पैसा में दुनिया भूंजा गे। लेकिन आज वो दुनियादारी ला छोड़ के आज राम भक्ति में हम रमे बर जात। कथे घलो कि जीवन मरण के खेला में प्रभु राम से लगन लगा लो, कि जीवन मरण के खेला में प्रभु राम से लगन लगा लेवव जी। अउ सुघर राम भजन भजिस हमर संत जन मन, एक बार जोरदार ताली बजा लेवव जी, एक बार जोरदार ताली बजा लेवव जी। अब आदिशक्ति मानस परिवार बकतेरा रायपुर छत्तीसगढ़, हमर राजधानी ले चल के हमर पहुना मन के आगमन, सुघर छत्तीसगढ़ी बोली भाखा में रामचरित मानस ला हम जम्मो झन के बीच मा परोसत रहेन। बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करबो हमर संत जन मन ला, जोन आज एक युवा के रूप में हे और एक युवा जब संत के वेश में जब आथे तो बिल्कुल अइसे लागथे कि वास्तव में यही मन तो आय हमर ये देश के जिम्मेदारी ला बोहइया। यही मन तो आय हमर देश के जवान, जेन हमर आज के भटके लइका मन ला जेन ज्ञान देवत हे, जेन बैराग से सिखावत हे, जेन प्रभु श्री राम जी से मिलन करावत हे। एक बार जोरदार ताली हमर भैया मन बर होना चाहिए। अब बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करन आप जइसे कलाकार संत जन मन ला पाके हम गदगद होवत हन। ये भुइयां पवित्र हो गे, ये धर्म मंच आप बर सजे हे, लेकिन अइसे प्रतीत होत हे साक्षात प्रभु श्री राम जी के दूत इहां अवतरित हो गे। एक बार जोरदार ताली बजावव, बोल श्रीपति रामचंद्र की जय। उमा होना चाहिए। निवेदन हे, कोंटा कांटी में बैठे जवान मन से, बुढ़वा मन से घलो निवेदन हे, बीड़ी चुहकत नहीं रहना हे। एती आके राम भजन में ध्यान लगाना हे। चूदी मुड़ी पाक गे, लेकिन ध्यान कति जात समझ नहीं आत, सियान मन नजर नहीं आत। हमर गांव के माई मुड़ी सियान मन ला मैं गाड़ा गाड़ा नेवता देवत हंव, भला खटिया में सुते हो तो कोई दिक्कत नहीं हे। आवव, एकर खटिया में बैठ के देखना हे। गे हमर बगिया म गोंदा के फूल। कोन कोन सुने हो ये गीत ला? हमर छत्तीसगढ़ी मया पिक्चर के गीत आय। ग्राम पंचायत दुधारा के पंच महोदया जी श्रीमती तोषण साहू, जिन्हें पुत्र धन की प्राप्ति हुई है, पुत्री रूप की प्राप्ति हुई है। और पुत्री रत्न वो रत्न है, और कहते भी हैं कि ओस की बूंद सी होती हैं बेटियां, अजी ओस की बूंद सी होती हैं बेटियां, बाबुल को चोट लगे तो रोती हैं बेटियां। ओस की बूंद सी होती हैं बेटियां, बाबुल को चोट लगे तो रोती हैं बेटियां। और बेटे तो केवल एक कुल की मान रखते हैं, लेकिन दो दो कुल की मान रखती हैं यह बेटियां, दो दो कुल की मान रखती हैं यह बेटियां। तो पुत्री रत्न की प्राप्ति हमारे पति श्री शंकर लाल साहू जी और श्रीमती तोषण साहू जी के लिए एक बार जोरदार ताली हो जाए। इनके यहाँ एक एक नहीं बल्कि दो दो पुत्रियों का जन्म हुआ है और आप खुशी से प्रभु श्री राम जी के चरणों में वंदन करते हैं और साथ ही साथ आप 101 रुपए धन की राशि कृष्णार्पण करते हैं। पर जो पति ला का कहे हे? परमेश्वर। जेन जीवन भर राम भगवान के पूजा नहीं करही, दुर्गा माता के पूजा नहीं करही, लंबोदर भगवान के पूजा नहीं करही, देवाधिदेव महादेव के अगर पूजा नहीं करही, वो अपन पति परमेश्वर के अगर पूजा कर लिही, तब ओकर जीवन धन्य हो गे। कि जेन अपन पति में साक्षात प्रभु श्री राम जी ला देखे, वो हे माता सती, जेन यमराज ले ओकर जीव ला घलो वापस ला डारिस। तो ये सती सावित्री मन के प्रताप आय। और आज ये पावन धरा धाम, ये दुधवारा के भुइयां में हमर सती सावित्री महतारी मन विराजमान हे। आवव, सती सावित्री माता के हम प्रणाम करत, माता कौशल्या के प्रणाम करत, माता सीता, माता जानकी के हम प्रणाम करत, ये रामचरित मानस के गुणगान करत हमर आंजनेय मानस परिवार के संग मा जुड़े के एक प्रयास हवे। कि छेड़ा आपने धुन तो पूरा सुरसार आया है, कि छेड़ा आपने धुन तो पूरा सुरसार आया है, आपके सजदे में आज पूरा दरबार आया है, आपके सजदे में आज पूरा दरबार आया है। आइएगा, हम बहुत ही प्यारा भजन सुनने का प्रयास करें। और कहते हैं कि तारीफें चेहरे की नहीं, चरित्र की होनी चाहिए, कि तारीफें चेहरे की नहीं, चरित्र की होनी चाहिए, क्योंकि चेहरा बनाने के लिए कुछ पल लगती है, लेकिन चरित्र बनाने के लिए पूरा जीवन बीत जाता है। आइएगा, हमारे चरित्रवान लोगों के लिए एक बार जोरदार ताली होना चाहिए और सम्मान से आप सुनने का प्रयास करें। जेकर कोनो नहीं ओकर भगवान, जेकर कोनो नहीं ओकर जीवन, कुकुर, बिलई, जीव जंतु सबो झन जियत हे। जइसे भी हे अपन परिवार ला पालत हे। बिलई मन 21 घर घूमथे कथे, ए मुहाटी ले ओ मुहाटी, ओ मुहाटी ले ओ मुहाटी, 21 घर भ्रमण करथे, अपन लइका मन ला पालथे पोसथे। लेकिन हम मानुष तन चोला जेन 21 नहीं, कई घर में घुस जात, कई घर में हमन गुजरत हन, कई घाट में हम जात हन। अउ हमर बेटी बेटा के वंश, हमर वंशज के जौन सुरक्षा रक्षा के खातिर हम बनी भूती करके अपन बेटी बेटा ला पालत पोसत हन। लेकिन आज के वो लइका मन ला घलो समझना जरूरी हे। अउ वही समझाए बर अतक सुघर जे कार्यक्रम के आयोजन रखे गे हे, जिनमें हमर संत जन मन आके आज हमर लइका मन ला बहुत बड़े सीख देवत हे। ये जौन सीख हे, ये एक प्रयास रथे हमर सियान मन के, जेन इतिहास में रचे हुए हे। हमर गोस्वामी तुलसीदास जी जेन रामचरित मानस ल लिखे, जेन ला आज हमन अनुसरण कर पात हन, बड़ा सौभाग्य हे कि मंच ला सुघर सजाए में हमर आयोजक समिति के सबसे बड़े बड़का हाथ हे और हमर पूरा गांव के। अब मैं ज्यादा कुछ तो नहीं कहूं, लेकिन गुरु के लिए एक बार जोरदार ताली होना चाहिए और गुरु के गुरु के लिए भी जोरदार ताली होना चाहिए। बोल सियापति रामचंद्र की जय। हो, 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 हो। दाई बाबू के छैया म हावय सौंहत अवगण दानी। कहाँ जाबे चारों धाम जी, तोर घर में मथुरा काशी। कहाँ जाबे चारों धाम जी, तोर घर में मथुरा काशी। अब आओ, जन जन में घूमे के आवश्यकता नहीं हे दाई हो। घर में नांग देव भिमोरा पूजे जाए कथे, त भिमोरा ला पूजे से पहले समझ लव कि तुम्हर घर में शेष नाग हे, ओकर पूजा करव। हमर माता पिता के पूजा करन। आवो चरण वंदन करत माता पिता ला, समाज ला, सनातन धर्म के बात करन और बिल्कुल ये मंच सादर समर्पित करव हरियर बत्ती के संग। बोल सियापति रामचंद्र की, उमापति महादेव की, हर हर। अउ तुमन ला किरिया हे दाई, जेन उठ के भागही ते मन ला, उठ के भागना नहीं। अंतिम छोर तक सुनना हे, काबर कि काली पांचे झन रिहिस महतारी मन। आज जतका भी मुड़ी दिखत हे, सब मुड़ी एक रहना चाहिए, मैं निवेदन करत हूं। राम के तुमन ला किरिया हे दाई, राम के किरिया मतलब राम के मया हे तुमन ला, अउ राम के मया में तुमन बंधाव त इसने बंधाइत रहो, अउ ये कलाकार मन ला मया देत रहो अंतिम छोर तक। आवो, ये बाचा कहत, इस बात कहत मैं विराम देंव अपन वाणी ला, अउ बिल्कुल संत जन मन ला ये मंच बिल्कुल प्रदान करो। बोल श्रीपति रामचंद्र की जय। अभी होली गाना में नाचना हे अभी, ठीक हे, नाचो त नहीं नाचो, नाचबो? प्रेम रंग में ऐसे रंगाहूं तोला, प्रेम रंग में, अरे प्रेम रंग में ऐसे रंगाहूं तोला। का रंग में वो? का रंग में? काला कथे प्रेम? काला कथे प्रेम? एला कथे प्रेम कि चुपके चुपके मुस्कुरा रही हो, राज क्या है? बेबी जी, कि चुपके चुपके मुस्कुरा रही हो, राज क्या है? जरा हमको भी बतलाओ वो बात क्या है? कि चुपके चुपके मुस्कुरा रही हो, राज क्या है? जरा हमको भी बतलाओ वो बात क्या है? सुर इधर से, सुर इधर से मिल रहा है, सुर इधर से मिल रहा है, सुर उधर से भी मिल रहा है, वो बात क्या है? सुर सब तरफ से मिल रहा है, उदास सी चेहरे में फूल गुलाब की खुल रहा है। कि सुर इधर से मिल रहा है, सुर इधर से मिल रहा है, सुर उधर से भी मिल रहा है। कि सुर उधर तरफ से भी मिल रहा है, उदास सी चेहरे पर फूल गुलाब सी खिल रहा है। कारण हमें भी बतलाओ ना, जीवन में आनंद ही आनंद है, तुम राम गाओ ना। कि जीवन में आनंद ही आनंद है, तुम राम गाओ ना। जिनगी हो जाही पबरित, तुम राम अमृत पाओ ना। एक बार जोरदार ताली हमारे कलाकारों के लिए बजाओ ना। आइए, बहुत ही प्यारा होली का गीत सुनें कि धरती रंगे अगास रंगे रंग डारे पाताल, कि धरती रंगे अगास रंगे रंग डारे पाताल, अउ बेसुध बेरंग पड़े हौं कान्हा, कब रंगबे नटवर लाल। कि किशन कन्हैया मुरली बजाए, बन बन गौआ चराए गा। कि किशन कन्हैया मुरली बजाए, बन बन गौआ चराए गा, अउ गोपियन मन सन रास रचाए, का लीला गजब दिखाए गा, का लीला गजब दिखाए गा। आवो, बड़ सुघर एक प्रेम के भाखा, प्रेम के गीत, श्री कृष्ण भगवान के भक्ति में रमे के प्रयास करन अउ निस्वार्थ भाव ले रामचरित मानस ले जुड़ेन, तेकर बर आप जम्मो झन बहुत बहुत धन्यवाद। अउ जे अंतिम छोर मा बिल्कुल एक प्रेम के गीत, तत्पश्चात एक अंतिम छोर में एक होली का गीत हो जाए और एक बार श्री कृष्ण राधे भगवान की जयकारा होना चाहिए। बोले किशन कन्हैया लाल की, बोले बांके बिहारी लाल की, श्री राधे राधे श्याम से मिला दे। आइए।